ये भाई के प्रणाम करते हैं हाथ जोड़ के। एगो गाना निकलल बा कि देवरा ढोरी चटरा। सब लोग इतना कहे, लेकिन दू चार गो मीडिया ऐसा बा लोग कहीं मत लोग दासा हाथ में एगो माइक ले लेता लोग अब बर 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 बिना मतलब के बुझाए के कुछ है नहीं है। भौजी के ढोरी चढ़ता, भौजी के ढोरी चढ़ता, भौजी के ढोरी चढ़ता, एक बार बुझा के कुछ है नहीं है बोले लगे। हम बताओ तो नहीं अर्थ ओरिजिनल अर्थ का बा। देवरा अपना मौगी के ढोरी चटता के न चटेला, खूब ना चटी तो तू जाके चटबका। देवरा अपना मौगी के ढोरी चटता। अब भौजैया देख ले, भौजैया देख लो। जब भौजैया तो कुछ देर में हलचल भइल बा। भौजैया के मरदा पटना रहता 6 महीना से, अरे बते नहीं। तो अब वो कहती है, भौजैया कहतिया कि पतिया नतिया पटना बा आ देवरा मोड़ी चटना बा। एक है नहीं बिना मतलब के काम मतलब। चली छोड़ी सब बात।